तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात, शिव जी अउ पार्वती के शादी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता जी अति सुंदरी, जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सियान मन हर चीज ला परखथे, अउ बहू बेटी ल देखे बर भेजत हो ना, त सियान मन ला भेजो। त आजकल सियान मन देखथे तेला पसंद नइ करे, हे नी? हाँ, जा रे, संबलपुर में छोकरी देख के आए हैं, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे, कथे। अउ टूरा टूरा जाथे, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी ह, कोट, जींस वींस सब। लीजिए चाय, कथे, जोरदार है। मरबे अजरहा, काम बुता ल नइ सके। हे नी? आजकल इसने हर चीज ला परखथे सियान मन। रेंगही त बहू पाँव ल देखथे, पाँव ला। बने दंदन ले माढ़े पाँव। खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे। बहू पाँव ह न कुंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न इससे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेल मांगबे वो। अब इंडिकेटर एती जलही, अब एती जाबे त एक्सीडेंट नइ हो जाही? हर चीज ला परखथे सियान मन। कइसे? अब पहिली दुल्ही ल दूल्हा नइ देखे रहाय, न दूल्हा ला दुल्ही नइ देखे रहाय। पार्वती ल शंकर जी नइ देखे, न शंकर जी ल पार्वती नइ देखे। उसने पहिली सियान मन तय करे, दुल्ही ल दूल्हा नइ देखे, न दूल्हा ला दुल्ही नइ देखे रहाय। वो दुल्ही नइ जाने, ये दूल्हा डउका मेछर्रा ए धुन बंड़वा ए तेला। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप, अइसे। पहिली डोकरा मन उसरे राखे, ओरमे वाला। हाँ, वो डोकरी दाई ल पूछो, सीनियर बताही अपन जमाना के बात। त पहिली अइसे उतारे वाला मेछा रहा, अब थलकुलिया म चाहा पिए गा, अब थलकुलिया म चाहा पिए त पहिली भोग ला मेछा लगा। अइसे ओरमे त नइ बूढ़ी वो, अब बाँच जाय तेला घरवाली ल दे, वो पी कथे, टार, तोर लरबटाय ल पीबो, तमाशा करत हस। एक ठन हे नी, कोकलेन छाप ऊपर डहर चढ़थे वो। एक ठन मेछा अइसे रथे, घड़ी के कांटा सही। 4:30 होगे, कइसे करबे? वो टाइम बताथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे पूरा। सियान मन हर चीज ला परखथे। पहिली बहू बेटी देखे ते मन। कइसे? माता जी ल देखिस अति सुंदरी गा। पार्वती मैया ह, हो, लकलक लकलक रूप बरत, मेकअप करे के कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे। हाँ, कुरुद में जाना, हम मोट के मार रेंगत होही। खाना खा लिए कथे, नइ खाही, 4 बजत हे ते। कइसे? वो डोकरी मन मेकअप करथे, हाँ, भांवर ल काट डारथे, हाँ, दे। हम देखेन तेला कहाथन भई, यहाँ भांवर ल ही, हाँ, हे नी? हाँ, पल्लवी, रितेश अउ प्रेरणा सोनी परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जागेश्वर पटेल 100 रुपया, कृष्णकांत पटेल द्रव्य दान अर्पण करे। का नाम दाई? हाँ, द्रौपदी माता गंगवेर परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। माता मन मेकअप, हाँ, शरीर ल मत बिगाड़व भई, भगवान बना हे तिही में। त आजकल बड़ विचित्र होगे मेकअप, यहाँ हाथ दिल काट डारथे, हाथ दिल। भांवर ल ही फबही ते छोकरी हो छोकरा, अब ओला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही। त चंचल एला मुड़ दिस, अब मुड़ दिस ते मुड़ दिस, वहाँ ये ब्रो, अइसे धनुष बनातिस। एला रंगई ते रंगई जी नी जुड़ाय, हाथ में लगाथे, का कथे ओला? हैं? का कथे? हाँ, लिपस्टिक ओला अइसे एंटबे त हनो निकल। ओला लगा के चले जात, उसने ल देखथो त कहि देथो, "घू देव रे, रणचंडी दई आत हे।" मैं नी कहत गा मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर बने हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप। अई घात सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे। अब बिरबिट ले कारी हे अउ गुलाबी ल पोत देबे त लहू चूहके सही नी दिखही वो। त तोर फेस हे तेकर हिसाब से मेकअप कर, अपन रुचि भोजन पर रूपी सिंगार। भोजन ल अपन हिसाब से कर, लेकिन सिंगार ह दूसरा ल भा जाय भई, तब वो सिंगार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता अति सुंदरी हे, पार्वती ल देख के साधु मन प्रसन्न होगे अउ चले लग गे गा, हे नी? ये बात, ए पापी चोला ला तार लेना भोलेनाथ, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना भोलेनाथ, ए पापी चोला ला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना भोलेनाथ, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना भोलेनाथ, ए पापी चोला ला तार देना राम। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सुवा पढ़ावत जी गणिका ला तारे। सुवा पढ़ावत की कनिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। जीते जियत मोला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम। ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम। ए पापी चोला ला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एलिसा साहू परिवार की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन शंकर जी के दरबार आए लग गे। शिव जी देखिस, "आओ, आओ, संत मन आओ।" "काम हो गे जी?" कथे, "कइसे नइ होही भोलेनाथ, माता जी अति सुंदरी हे, अउ हमन दिन तिथि धर के आ गेन, शनिचर के तेल, इतवार के मैन, सम्मार के बरात।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, "देखो भइया, शादी तुमन करत हव जी, अउ जे दिन मउर बांधे ल कबे ते दिन बांध दूहूं, मोला का हे।" तब तो देवता मन कथे, "गन मन ल कस जी, खर्चा ल हमन उठात हन, कम से कम मड़वा ल डारो।" गन मन कथे, "चलो भइया, खूंटा काटबोन" कि मड़वा डार दिन चमाचम, इसने नहीं, डारा के मड़वा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब रात के हो गे अंधियार, उहां कहां के उहां हे नहीं, हलोजन पाबे इसने, लट्टू वट्टू नइ हे उहां, लाइन वाइन, कते ट्रांसफार्मर खींची मरे बर उहां कैलाश में। लाइन वाइन नइ हे, कइसे करन यार? कथे, "एक काम करो, मनिहार सांप मन ल बलाओ, अउ मनी ल उलगही तहन अंजोर होही।" बड़े बड़े सांप, इति देखना हो, सांप निकले हे। अंतेल देखथस, बड़े जान सांप। अउ सांप निकले हे नहीं, तब मनी ल उगलो किहिस गे, एको दू ठन सांप थोरे गा, वो तो चारों मुड़ा सांप बइठ गे। बड़े बड़े मनिहार सांप मन मनी ल उगलिन नहीं, अतका अंजोर हो गे, ते अंजोर में अंजोर झपात हे आदमी। जादा अंजोर घलोक बेकार हे, त तो एक्सीडेंट होथे। ओती ले हाईवा आथे, एती ले पिकअप जाथे। ये कथव का ये होई तो। ये दे अभी ये ओकर होइस हे, हमर रायपुर जात रहेन त, ये दे पेट्रोल टंकी करा। ओती ले डस्टर गाड़ी आत रहिस हे, हाईवे में हमन ला काट के बोलेरो भागी दन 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 दन। अब हाईवे के हाईवे, अब ते बगल ले आत हस त तोला सोच समझ के आना चाहिए। वो सट ले घुसा दिस, मारिस पीछू डहर ला त गए। ये दे आज के घटना हे, देख, पेट्रोल टंकी करा, हे नी? अब भाई दुर्घटना ह बड़ विचित्र हे। जादा अंजोर ह घलोक बेकार हे, नेत्र सही जाय, तिही हा ठीक हे, हे नी? हाँ, हाईवा के अंजोर में पिकअप वाला चकचका गे, पिकअप के अंजोर में, हे नी? हाईवा वाला चकचका गे, ठेसा गे, अउ का हे? त जादा अंजोर घलोक बेकार हे, त कइसे करबो नी यार? ये त बड़ प्रकाश, एक काम करो, एक ठन मनिहार सांप उलगही, त एक ठन लीलही, एक ठन उलगही, त एक ठन लीलही, आरी पारी उगले अउ आरी पारी लीले, अइसे किहिस गा। तब तो उसने करिन सांप मन रग बग, रग बग होय लग गे। उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार, उही ल देख के झालर लट्टू बने। ओकर बबा ल झालर लट्टू ल जानथे। शंकर जी के शादी में सांप के झालर, मनी के झालर, हमर तुंहर घर शादी होथे ते वायर वाला झालर, ओ डहर कइसे नइ जलत, कथे उड़ गे कहात। वो उड़े नहीं दादा, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बांट के का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाओ संबलपुर में किहिस। इहाँ हे नहीं बाजा, कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना, अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजी, कतको बड़ बैंड पार्टी लानो, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया, ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, वो गोला, वो देवता कारज के बाजा हे, तान के फूकथे मोहरी वाला, ये दइसने रथे मोहरी, ये दे, ये दे, एला देखाय बर धर रथों आजकल, काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे, तेकरे सेती ये दे, ये दे, ये मोहरी का कहाथे? सोरो जाते साठ सोहारी खाहूं कहा। अतका ल सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहां तोर मौसी दाई रथे तो कहा, जाते साठ सोहारी दे दिही, त ओ डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, दोन तुंहर गांव इसने पीटत हे। फूट जाही ओकर बबा नी बांच। अतका ल सुन डारिस ओ निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा हे दाई हो, अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे, ओ रेंगत हे अइसे। मोला त कष्टुटी होहे भैया, खेख ले। 10 किलो के मेंथल झुला हे, काला बरोबर रेंगे। ओ निसान कथे, "अरे, हमू बाप के बेटा अन, कोई कमी नइ हे।" त ओ निसान का कहाथे? "गोंज गोंज के खाबोन" कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया। अउ ओतका जोर से मारत हे त नी पिराही, पिराथे। अउ निसान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कहे ओ निसान। अब "मर गेंव ददा" कथे, तेला चुप कराथे ओ निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे, मार तो डारे हे, तो काला चुप करा। अतका सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसी, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहाथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु, ओ शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं। अउ सही बात हे, सब बाजा ल एक टीम में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कहि। अतका सुन डारिस ए गोला ह गा, ए दे, ते गोला सियनहा हे, ते गोला कथे, "देखो जी, राजा घर के बाजा हे भैया, गड़बड़ नी करना हे।" ते गोला का कहाथे? "अइसन झन कर, अइसन झन कर," ए कहाथे, "अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही।" पिछोरी धोती, हाँ, शंकर जी पहिरा दिन, हाँ, तेल चघनी मौर अउ तेल हरदी लानिन गा। शंकर जी कथे, "ए काय?" "तेल हरदी हे, चिटिया मिटिया नी चुपरंव मैं।" "त काला चुपरबे?" "भभूत ल लानो।" "त चूल्हा म तो एको दू किलो होही, राख महाराज, रात भर नी पूरे।" "नी पूरे? त एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ल लान, 3 दिन ले चुपराबे त नी सिराय।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिता के राख, शिव जी संदेश देथे, देखो, छुत छुआ मानना छोड़व। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। अरे मर गे तेकर का छुआ, ओ तो माटी होगे। कइसे? त हमन मरथे तेल छुआ मानथन, देखना पसंद नी करन। खुसर होथे। लानथे तेल देखबे या, अउ मरथे तेल ज्यादा देखना चाहिए। अउ ते मरबे अउ कोनो नी देखही त। सबो ल तो मरना हे का? अब ते दूसरा के शौक सम्मान करबे, तब तोर शौक दूसरा सम्मान करही भैया, हे नी? ते छुआ कोन ल माने के? कोनो जात पात के छुआ नहीं हे, करम बिगड़ गे तेकर छुआ हे। खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस। कइसे? बोकरा बरस वरस करथे वो। बोकरा ह बरस करथे धुन लाइफबॉय धर के तरिया नहाय जाथे। न तो नहाय नहीं, न बरस नहीं करे, तेला खाथे आदमी। मछरी, ते खखार के थूक दे, लब ले लील दिही। अउ नी पतियाबे त काली थूके बर जाबे तरिया में। झन नहाबे, तोर थूकत देरी जी, लीलत देरी नहीं हे। तेला सियान मन हाना बनाय हे, तोर दोकहा थूके ल चांटत हस कहि। हाँ, ते थूकबे तेल मछरी चांटत हे मछरी ला। गड़बड़ होगे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूरा वो नायडू बरहा। हाँ, सब घर अब लेट बात होगे, बहुत पान होगे। नी त हर गांव चार पांच ठन बरहा पाते ते। कतका दूर ले रे संबलपुर के एरिया ह कही। वो नाली नाली किंजरत रहा। ओला खाथे आदमी। त खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस। शिव जी उही कहाथे, उही छुआ माने के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त कर्म ल बना के राखव, अउ कर्म बनही तेकर घर में भगवान आही ददा। तग, हे नी? ये बात। तूने आंगन नहीं बुहारा, तूने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। तूने आंगन नहीं बुहारा, तूने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे श्री राम, कैसे आएंगे भगवान। ओ, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तो अंगना ल पवित्र राखव, ये तन के अंग ह अच्छा रही नी, तभे हृदय में भगवान आही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात, शंकर जी के चिता के राख से तेल हरदी चढ़ात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ कचरा नहीं देबो या कहे, कइसे? अइसे मुड़ी मढ़ाथो नहीं, धुन अइसे पाखा म देथे। नहीं भाई, मुड़ीच में एक तेल, दू तेल, तीन तेल, चार तेल, पांच तेल, छह तेल, सात तेल चढ़ा दिन, खइन पीन सूत दिन, कहीं नहीं कहीं। अब बिहान दिन मंगल गान मड़वानी मंत्र, राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण, राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मंगल गान शंकर जी के तागा, सब नचात कुदात हे, चलो, चलो, जल्दी नहा खोरा बरात जाना। तब तो शिव जी नहाइन खोरइन, अउ शिव जी सिंगार पसंद नहीं ददा, अउ भभूत ल चुपरिस हो। बागंबर बांधे हे, अउ बड़े जान सांप ला, हाँ, लपेट दिस कनिहा म, पूछी कोचका हे, मुड़ी निकले, खुले झन दो कहा कहा। सांप अब्बड़ कसथे, हव, सांप धरथे ते मन ल पूछबे, सांप धरइया मन मुड़ी ल धरही नी, ते सट ले पूछी ल धर के लमा दी। अउ अब कब देथे दादा, ओला देखौटी करे के नहीं होय। अब विद्या सीख गे हे त धर बांध ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेज राम साहू सांकरा कोर से 101 रुपया द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। वो विद्या हे तेहा कोनो ल देखाय के नहीं होय। आजकल उसने देखौटी करथे, उसन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप अब्बड़ कसथे, हमन धरे हन तब कहात हन। टप ले अइसे धरत हस त पूछी ल धर के लमा दे, नहीं ते पूछी ल अइसे लपेटही अउ ये धाल कोचकथे हो। इला कोचकही गुदगुदासी नहीं लागी, अउ वइसे करके छोड़े तहन जमही फेरो। ओकरो अब्बड़ तरीका हे। मुड़ी ल धरत हस ते सट ले पूछी ल धर के लमा दे, सांप धरइया मन जानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सांप कस दिस एला, देख रे, ये कमर के बागंबर मत खुले कथे। ते फिकर झन कर न महाराज, वो बरात ले आबे जाबे ते खोले ल कबे त खोलहूं किहिस। कसे सांप, घुटवा म सांप, है नी, गला म सांप, हाँ, भुजा मन में सांप। अब मउर बांधी ते का के, जटा मुकुट अहि मउर संवारा, सांप के मउर। हाँ, अंधरा सांप होथे एक ठन, मेड़ पार छोले ल जाबे रबी फसल बर न, त निकलथे। सोन चांदी ल जादा चमकथे वो। अइसे अइसे सांप बनाए भगवान। त ओकरे मउर बांधे ददा, जटा मुकुट अहि मउर संवारा, अइसे वाला मउर, अइसे। पानी वानी पिए बर टारबे नहीं, तही अब्बड़ सुंदर हे देखने। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मउर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिन, अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दे। भई, अइसे मउर बांधबे त सोपत बनी मउर ल अइसे। झपिया के लुगरा, अउ हाथ दे में हे तेला, झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हे। वो तो गाना बने हे वो। ता, चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे या गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहली गाना, तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहली गाना हे। पहली हीरो हीरोइन मन राधा अउ कृष्ण के प्रेम ला अमर करे। अउ अब के गाना ला ते बोले सकत ना सुने सकत। भगा के ले जाओ, मार रो घालो। वो कोन ला भगाई? वो गाना में बनैया ल खोजत हंव मैं। ते गाना बना दे भैया, दुनिया बिगड़ गे कहे। एक ठन अउ चलत हे अभी, तागा। फूलमती तोला कइसे लागत हे? कथे, अउ ठंडा लागत हे, अउ कइसे लागत हे? तोला लागत, तइसे ओला लागत हे। पहली पति बर गाए ना, त भगवान ला समर्पण रहेगा। तब तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता। सब ला बजाना हे अपन अपन पति बरे। अउ जे ताली नहीं बजाही, समझ जा अपन घर वाला सन खटर पटर हो का हे। तागा, तुम ही मेरे मन। हाँ, वहू मन देखत। हाँ, तुम्हार देखे का अधिकार हे भैया, देखाओ। वहू मन देखत। कते कर हे रे, हमर घर के बजात हे कि नहीं बजात हे? तागा, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा। अइसे ई कहानी। हाथ ला टांगबे तब देखही वहू मन बिचारा मन। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी महाराज जटा मुकुट अहि मौर सवारा, भभूत रमे हे, बागंबर पहिरे हे अउ सांपे सांप के मौर बांधे हे। हाँ, त्रिपुंड चंदा जटा म गंगा, मौर बांधे ते सांप के, भभूति रमे हे अंग में, जगह जगह सांप बंधे हुए हे, बागंबर पहिरे हे तेमे सांप, है नी, घुटवा म सांप, सांपे सांप में शिव जी मुड़ी के माला पहिरे हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय में देवता मन बरात जाए बर सब पहुंचे लग गे। अजी लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, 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 रामा सिया रामा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जइसे देवता मन आके शिव जी ल देखिन नी, सब मुड़ी ल धर लिन गा, हे भगवान, हमन अतक सुंदर सम्हरेन बरात जाए बर जी। अब ये दूल्हा ल देखबे, जकहा बूता सही दिखथे। ओतकी जुवार विष्णु जी आगे, का होगे? अरे देख ना महाराज, हमन अतक सुंदर सम्हर के जात हन। अब ये दूल्हा ल देखबे, जकहा बूता। विष्णु जी कथे, तुमन बने पहिरे हो ना? हाँ, छोड़ो जकहा बूता हे ते कहि दिस। तेला सुन डारिस शंकर जी। शिव जी कथे, हव भइया, हमन जकहा बूता हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हव। हमन लइक ला हम बलाबोन किहिन गा। तब तो भृंगी टेरे लग गे। ए दे, अइसने ल भृंगी कथे, अइसने शिव जी कमर में बंधाए रथे, इही ल फूंके लग गे भूत परेत ल बलाए बर। एमे पावर हे, जे देवी देवता नी आही ते आना पड़ जाही ओला। ता बस्तर में मिलथे देवी देवता गढ़, ऊंचे लाने हे ने। ता फूंके लग गे शंकर जी महाराज, अउ जइसे एला फूंकिस नहीं, जतका देवता हे ते मन ला, भूत परेत मन ला नेवता मिल गे रे, चलो रे, शंकर जी के बरात जाना हे। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। नदिया बइला बजावत हवे ना, मिरगा के छाला पहिरे हवे ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला ना। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। जतका भूत परेत रहत हे मन कथे, चलो शिव जी के बरात जाबोन। अपन लइक बाजा धरे हो मन, मइनसे मुड़ी के तबला के काठा, टड़ानांग, टिड़िनिंग, अलग-अलग स्वर के। माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रस, ठर्रस, ठेस। अउ हाथ के हारा अउ माड़ी के हाड़ा के चिकारा बनाए। हथोरी अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, माड़ी अउ घुटवा के जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा बनाए हे। चे को रे को रे। अउ टूट जाही कथे, सब गांव तो मसान गड्ढा हे, चल ऊंचे कोड़ लेबोन की। मइनसे मुड़ी के तबला के काठा, टाड़ा नंग, टीड़ी निंग, अलग-अलग स्वर के। माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रा स ठर्रा ठेस। माड़ी के हाड़ा अउ हाथ के हाड़ा के चिकारा बना हे, अउ भूत परेत मन चले लग गे गा। दगा, कउमो कही ना बिपुला मुख काहू। कउमो कही ना बिपुला मुख काहू। विपुल नयन कहू बहु पद बाहू। विपुल नयन कहू बहु पद बाहू। कउमो कही ना बिपुला मुख काहू। कउमो कही ना बिपुला मुख काहू। काकरो मुंह नइ हे, त काकरो मुंहच मुंह। काकरो हाथ नइ हे, ते काकरो हाथेच हाथ। काकरो गोड़ नइ हे, ते काकरो गोड़ेच गोड़। कोनो रेगरू टेटकू, ते कोनो मोट डांट। काकरो मुंह आघू डहर, ते काकरो मुंह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटाय रिहिस होही। कई प्रकार के भूत परेत हे। चलो रे, शिव जी के बरात जाबो। तब अब जइसे उहां पहुंचिन हे, त देवता मन देखिन, कथे या, यहू मन ला बरात लेगही जी। अब नेवते थे भई, वो शिव जी जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, एमन ला बरात लेगही ते बेइज्जती हो जाही गा। बड़े घर के बेटी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद ला कथे, "ए नारद।" कथे, "काय महाराज?" "जा शिव जी ल कबे, भले एमन ला नेवत डारे हे, लेकिन एमन बरात नइ लेगन कहत हे कबे, जा।" नारद आगे, "हर हर महादेव।" "का बात हे नारद?" "विष्णु जी के संदेश हे महाराज, भले एमन ला नेवत डारे हस, लेकिन एमन ला बरात नइ लेगन कहत हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "त काबर जी?" "वाह, बड़े घर के बेटी भई, राजा घर के, अउ उहां जाही ते एमन जाही त बेइज्जती होही।" शिव जी कथे, "देखो रे भइया, तुमन मया के नेवतहार हो, तइसने यहू मन हरे नेवतहार। अउ इंकर मन के मैं राजा हूं, अध्यक्ष हूं मैं, प्रेत राज कथे मोला।" कइसे? अब मोर बराती में एमन नी जही, त एमन ला दुख होही। उहां लेगबो, त उंकर बेइज्जती हो जही, नी लेगबो, त इंकर बेइज्जती होही। तेकर ले सबो के इज्जत बांच जाय, ये बिहाव ल कैंसिल कराव किहिस शिव जी। देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, "हे भगवान, ये बिहाव नी होही त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, लइका नी आय त मरे नी, अउ नी मरही त हमन ला दू चरही।" कइसे करन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "ले लेगबो महाराज, लेकिन हमन अघवा के जाबो।" शंकर जी कथे, "त खंड़ते तो हो, संघरा जाबो कहि थोरे कहत हव। ले अघवा के जाव, उहां बालूसाय खात रहो।" अउ ते ह, "मैं एकरे मन सन आहूं" किहिस गा। त दूल्हा जेकर सन आही, तेला त बराती कबे का? ते अघवा के जाय रह, तोला कुकुर नी पूछे। चार ठन, पांच ठन गाड़ी में आ जाथे, ते मन ल देखथे गांव के मन, "चलो रे, नाश्ता धर के बरतिया आ गे।" तहन गने ल कथे, "नाश्ता निकालो।" "के झन हो जी तुमन?" "बरतिया मन।" "वो अभी दूल्हा गाड़ी नी आय।" "हाँ, नाश्ता ल भीतरा रे, डबल मांगथे।" वो दूल्हा गाड़ी नी आही नहीं, तोला मुर्रा ल नी दे, मैं बता देथंव। त दूल्हा के बिना कुकुर पूछत हे तोला? वो दूल्हा आही तभे महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ भूत परेत मन बराती जाय बर तैयार होथे शिव जी। हाँ, कहे लगे, "बाजा वाजा तैयार करव।" तब देवता मन बाजा बजाइन ददा, धिती ना ना, धिती ना। भूत परेत मन कथे, "अच्छा बाजा बजाव रे, इकर बाजा ढप ढप खा जाय," कहे। देवता मन के बाजा, दाई के ओर से द्रव्य दान अर्पण, भूत परेत मन पेले लग गे। ता भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो ना। भोला के बराती, राजा हिमाचल के घर जाही हो ना। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो ना। टिड़निंग, ठर्रस ठर्रस, चेंको रेंको कहिके पेलिन उहाँ गा। अब ये देवता मन मृदंग बजात हे, धितिन ना ना धित, तोर कहाँ के ना धितिन ना चलही। वो तो भूत मन घेर दीन, अंते देखे अंते बजाए मन। भोला के बराती हो, टड़नंग टिड़निंग, ठर्रस ठर्रस, चेंको रेंको बाजे लग गे। देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे। इकर सन नी सकन भइया, कथे, हाँ, अभी कइसे? हमन ला नी लेगन कहत रहे बराती, उहाँ जाके तुँहर बाजा ठप होय रहतिस। हमन बजाबो शंकर जी के बराती म बाजा। तब भोला के बराती हो, राम।